हाय हाय डारे, मोला डारे रे। थोड़ा घर वाला से भी मनाही रहिस कि ऐसे फीमेल आवाज में तोला नहीं गाना है, स्टेज में नहीं जाना। ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथी। नहीं हो राहुल, तुम बुरे हो राहुल, तुम बुरे हो। I hate you Rahul, I hate you. Full time Hindi गाना सुना दो। एकदम हिंदी गाना सुनाओ भैया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर साथ आज जुड़ गए राजधानी रायपुर के रहवैया सचिन भाई। सचिन भाई के बात करूं, ओखर से पहली आप मन ओखर गाना सुनो। बिल्कुल आप मन भी सुन के, जान के, देख के चौंक जाओ, जैसन मैं चौंके हूँ। सचिन भाई, वो गाना जो चलत हे, का जादू डारे, वो गाना आप मन अभी स्टेज में गाओ, अभी हमर दर्शक मन ला सुनाओ कि कैसन है वो आवाज। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मन बसिया रे मोर, दिल मा समा गे रंग रसिया रे मोर। बिल्कुल, बिल्कुल, का गजब आवाज है सचिन भाई की। ये टैलेंट है बहुत बड़े, छत्तीसगढ़ के उभरता हुआ ऐसे कलाकार है सचिन भाई। आपके बारे में जानना चाहबो, आप मन के रहवैया कहाँ होथे, कैसे आप मन एकदम फीमेल वॉइस में गाना शुरू करे हो? नमस्कार सब झन ला, जय जोहार। जतका संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है सचिन सोनवानी और ऐसे ही फीमेल वॉइस और फीमेल सॉन्ग्स मैं ऐसे प्रस्तुत करत हूँ। अभी जगह जगह हमर स्टेट मा, स्टेट के बाहर भी मैं जा करके प्रस्तुति देत हूँ फीमेल वॉइस में, फीमेल आवाज में। एक साल पहले 2024 में मैं एकर शुरुआत करे रहे हूँ और अभी जाके एक साल बाद में फिर अब थोड़ा नाम और थोड़ा सब जानत जात हे अभी थोड़ा कि ऐसे फीमेल वॉइस में कोई है जो ऐसे सॉन्ग गाथे। बिल्कुल, का गजब है। आप मन के मतलब कहाँ, यहीं रहना होथे? हाँ, मैं रायपुर संतोषी नगर बोरिया खुर्द के रहने वाला हूँ, रायपुर में। पढ़ाई लिखाई का का हो हे, कैसे, मतलब आप मन एकदम, आप मन के जो वॉइस टोन भी एकदम फीमेल टाइप के वर्जन आथे, आप मन ला पता कैसे चलिस कि अब मोला यार यही चीज ला करना है थोड़ा से? जी, जब 8वीं 9वीं क्लास में रहे हूँ, तब पहली बार फीमेल वॉइस में स्कूल में ऐसे गाए हूँ गाना। और स्कूल के टीचर मन भी थोड़ा सा सपोर्ट करिन वो टाइम में कि हाँ, ऐसे गा सकथे त ओला स्टेज भेजना चाहिए। फिर ओकर ले स्टार्ट करे हूँ कुछ समय बर, स्कूल के 12वीं पढ़त तक ले वो चलिस हे। अच्छा। गाए हूँ स्कूल में, बीच में सब बंद हो गए रहिस हे। हाँ। और थोड़ा घर वाला से भी मनाही रहिस कि ऐसे फीमेल आवाज में तोला नहीं गाना है, स्टेज में नहीं जाना है। बिल्कुल ये चीज रहिस हे। दोस्त मन से भी थोड़ा चिढ़ात रहिन हे कि ऐसे फीमेल आवाज में कैसे ऐसे गाथे, हाँ, हाँ। या फिर आसपास जो पड़ोसी रहिन, तेहू मन चिढ़ात रहिन हे। लेकिन धीरे से मतलब ओ मन से छुप करके, घर वाला से छुप करके, दोस्त मन ले भी छुप करके, चुपके से मैं कुछ कुछ कंपटीशन मन में चल गए हूँ और जा करके पार्टिसिपेट करे हूँ। और ओमा ले जो है ऐसे फीमेल वॉइस गाए हूँ, तब फिर प्रथम पुरस्कार, कोई में द्वितीय पुरस्कार, तृतीय पुरस्कार, ऐसे जब पुरस्कार मिलिस हे, हाँ। ओमा ले जब पैसा आ गए है, ट्रॉफी आ गए, तो ऑटोमेटिक जो है घर वाला मन भी मान गए कि हाँ, कुछ बात है, तब जाके मतलब बाहर में एला पुरस्कार मिलत है। जो टैलेंट है, अब वो घर वाले मन ये सब समझ गे, जान गे। हाँ। एखर अलावा अभी का जादू डारे गाना आप मन गाओ, बड़ भी ट्रेंडिंग सॉन्ग है। एखर अलावा कौन कौन सा गाना में आप मन ट्राई करे हो? मोर बहुत पसंदीदा छत्तीसगढ़ी गाना है, जहाँ भी जात हूँ, बाहर स्टेट में भी जात हूँ, तो ये गाना मैं जरूर सुनात हूँ सब झन ला। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। बड़े कंजूस हस मोर मयारू, बड़े कंजूस हस मोर मयारू, का कमाबो तोर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पहिरे सोन के नथनी। क्या गजब, क्या बात, क्या बात, टैलेंट। कंचन जोशी जी के बहुत खूबसूरत गाना है, मोर बहुत फेवरेट है कंचन जोशी। हाँ। अभी का है कि थोड़ा समय पहले, यानी कि जनवरी फरवरी के टाइम पे इंस्टाग्राम पे मोर कुछ रील मन है जो थोड़ा वायरल हो गए रहिस हे, त अच्छा अच्छा कलाकार जैसे कि कंचन जोशी है, ओमी स्टाइलो है, गाना के लिखोइया लुका ले तोर चेहरा ला, वो गाना के रील थोड़ा वायरल हो गए रहिस, त वो सब जने ओमा थोड़ा कमेंट करिन है, मोला बधाई दिन है मोर भविष्य बर, और जतका जनता है वो अब थोड़ा सपोर्ट करत है मोला। सचिन भाई, आप मन मतलब एक जूझे हो, परिवार से भी लड़े हो, अउ अब जोन है आप मन के प्रतिभा जो है अब सामने आवत निखर के आथे, आगे आप मन के अउ का फ्यूचर देखथो, कैसे देखथो आगे, आप कैसे रास्ता तय करू, काबर कि ये चैलेंजिंग है। जी जी, मैं हर जैसे काहे कि अभी जतका हे, बाहर बाहर जितना जगह मोला स्टेज मिलत जात हे और जो भी इवेंट के ऑर्गेनाइजर हैं या इवेंट वाला मन जतका हे, जो भी मोला बुलाथे, मैं बिल्कुल जात हूँ और ऐसे प्रस्तुति देत हूँ। यही मोर अब काम भी है, सिंगिंग मोर पूरा पैशन भी है, काम भी है, मोला बहुत अच्छा लगथे। और ऐसे ही फीमेल वॉइस में फीमेल सॉन्ग ही मैं प्रस्तुत करत हूँ लोग मन के सामने में। थोड़ा समय के बाद ही मैं जो है कुछ एल्बम गाना, मोर जो अपन के जो भी गाना है, वो भी मैं थोड़ा दिन के बाद में लोग मन के सामने में लाने वाला हूँ। सचिन भाई, हम ये जानना चाहथन कि छत्तीसगढ़ी सिनेमा में आप मन ला अभी तक कैसे मौका कुछ मिले हे या नहीं मिले हे, आगे आप मन का स्कोप देखथो? जी, जी। जो एक अभी आज के जो प्रमोशन है, जो मैं राजा फिल्म के नाम है, मैं राजा तैं मोर रानी, ये फिल्म के प्रमोशन के आज इवेंट है एमे, और जो ओकर ऑर्गेनाइजर मन है ममता पटेल और साथ में कमल सारथी जी, वो बहुत सपोर्टिव है मोर बा। एक साल पहले वही मन के ही फैशन शो ऑर्गेनाइज कर रही हूँ, मैं गाना गाए गे रहे हूँ। तो सुंदरानी जी, मोहन सुंदरानी जी, श्री मोहन सुंदरानी जी और हिरेश सिन्हा जी, हमर सीजी के बहुत बड़े कलाकार, ये और जितेश्वरी सिन्हा जी, ओकर मैडम जी, तो सब आए रहिन हे और सब मिलिन हे मोला और सब बधाई दिन हे। और धीरे से मोला कुछ गाए के भी मौका दिही, ऐसा ही ओमन के तरफ से। मैं अपन तरफ से प्रयास करत हूँ। और जो भी मोर पर्सनल जो इंडिपेंडेंट जो एल्बम है, वो मैं करत हूँ अभी। अगर मोर फिल्म ले मोला अगर चांस मिलही, त बिल्कुल मैं गाहूँ और मैं चाहत हूँ कि ऐसा मोला मिले। आज ही मैं ओमन ले मिले हूँ ओकर और बहुत आशीर्वाद दिन हे। मैं चाहत हूँ कि आगे चल के ओमन मोला कुछ गाए के मौका दें और आप सबके भी बहुत ज्यादा मोला सपोर्ट चाहिए और करत भी है। सब आज अभी जनता मन पूरा सपोर्ट करत हवे। सपोर्ट के जरूरत है। सचिन भाई ले एक बहुत बड़े उभरता हुआ कलाकार लगत है, काबर कि जो मिमिक्री, आप मिमिक्री भी कुछ करथो इसे? हाँ, हिंदी फिल्म, मतलब हिंदी फिल्म हीरोइन मन के जो है कुछ कुछ डायलॉग मैं ह बोल लेथों, जैसे कि बोलना है का? हाँ, बोल दो, बोल दो, बिल्कुल। हिंदी फिल्म है, दिल तो पागल है फिल्म है करिश्मा कपूर के, बहुत खूबसूरत डायलॉग हवे फिल्म में। तो मैं थोड़ा सा ट्राई करत हूँ। राहुल, तुम चाहते हो कि मुझे खुशी मिलनी चाहिए राहुल, पर मैं खुश नहीं हूँ राहुल। तुम बुरे हो राहुल, तुम बुरे हो। I hate you Rahul, I hate you. वाह, गजब यार, गजब, गजब, क्या बात है सचिन भाई। एक आध ठो हिंदी गाना सुना दो। एकदम हिंदी गाना सुनाओ भैया। तू शायर है, मैं तेरी शायरी, तू आशिक है, मैं तेरी आशिकी, तुझसे मिलने को दिल करता है, तुझसे मिलने को दिल करता है, ओ मेरे साजना। तू शायर है, मैं तेरी शायरी, तू आशिक है, मैं तेरी आशिकी। बिल्कुल, बिल्कुल, गजब, गजब सचिन भाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, गजब टैलेंट है। आज जोन है निखर के आज प्रमोशन करत हो, आप मन के भी प्रमोशन होवत है। आप मन के इंस्टाग्राम बता दो, ताकि जितना भी फॉलोअर है, जतना जनता मन ला मैं अपन इंस्टाग्राम बता देत हूँ। इंस्टाग्राम नाम है सचिन फीमेल वॉइस। जरूर फॉलो करना चाहू त फॉलो कर सकत हो, बाकी मोला हाय मैसेज लिख सकत हो, मोर से कनेक्ट हो सकत हो। और जतका जो भी आप ला वीडियो रील मिलही, कुछ रील तो वायरल ऑलरेडी है, बाकी जो भी आप ला दिखही आप जरूर अपन दोस्त मन ला, फैमिली में आप शेयर कर सकत हो। बहुत खूबसूरत खूबसूरत वीडियो हावे। फेसबुक भी सचिन फीमेल वॉइस और यूट्यूब भी हावे सचिन फीमेल वॉइस। जरूर आप एक बार चेक करो, पसंद आए तो जरूर लाइक और शेयर जरूर करियो। बिल्कुल संगवारी हो, पसंद आए तो लाइक करो, शेयर करो। एक सचिन के जो टैलेंट है आप मन तक लाने हन, कैसे वो संघर्ष करिस हे, जब ओकर स्कूल लाइफ चलत रहिस हे, तब भी वो पारिवारिक रहिस हे, दोस्त माहौल रहिस हे, वो सबसे लड़ते हुए सचिन जोन है आज अपन जो कला है, अपन जो टैलेंट है वो आप मन के सामने रखिस हे। बिल्कुल आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो हम दोनों झन ला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।